ममता सिंह अपने यूट्यूब चैनल पर आप लोग के स्वागत करते हैं। अगर मेरे गाना अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर करिएगा और घंटी बजा दीजिएगा। तो काली माई कोरिया भवानी मैया गोर डीह बाबा लंगड़ पुजारी बाबा चोर। काली माई कोरिया भवानी मैया गोर डीह बाबा लंगड़ पुजारी बाबा चोर। अरे कौन मैया करिया रली कौन मैया गोर कौन मैया न बाड़ी आंगवा के पातर कौन मैया न बाड़ी आंगवा के पातर कौन मैया न कौन मैया रहस ऊँची पहाड़वा कौन मैया न रहस मंदिर के भीतरिया कौन मैया न रहस मंदिर के भीतरिया कौन मैया न अरे दुर्गा मैया रहस ऊँची पहाड़वा काली हो मैया न रहस मंदिर के अंधारवा काली हो मैया न रहस मंदिर के अंधारवा काली हो मैया न के ही चढ़ेला चंपा चमेलिया के हो चढ़न मुझे अड़हुल फूलवा के हो चढ़न दुर्गा मैया चढ़ेला चंपा चमेलिया अड़हुल फूलवा ना चढ़े माई के चौरवा अड़हुल फूलवा ना चढ़े काली चौरवा अड़हुल फूलवा ना केवन मैया चढ़ेला खीरवा ही पूड़िया कौन मैया ना चढ़े हलुआ ही पूड़िया के मैया ना दुर्गा मैया चढ़ेला हलुआ ही पूड़िया काली हो मैया ना चढ़े खीरवा ही पूड़िया काली हो मैया ना चढ़े खीरवा ही पूड़िया काली हो मैया ना के ही चढ़ेला नरियर चुनरिया के हो चढ़े ना से नूरा बतासवा के हो चढ़े ना दुर्गा मैया चढ़ेला नरियर चुनरिया काली हो मैया चढ़े से नूरा बतासवा काली हो मैया चढ़े से